सूबो सईद खान में सूफ़ी फ़कीर शमीन जागीरानी जी चौथी वरसी संदस ॻोठ खुशहाल खान जागीरानी में मल्हाई वई, जिते सूफ़ी फ़नकार ख़ादिम फ़कीर अचानक उर्स एजाज फ़कीर ऐं ॿियनि सूफ़ियाना कलाम ॻाए करे सूफ़ी फ़कीर शमीन जागीरानी के भेटा पेश कई। वरसी जो एहतमाम संदस पुटरन गुलाम शबीर जागीरानी, नियाज़ हुसैन जागीरानी, फ़कीर आशिक जागीरानी, परवेज़ ताहिर जागीरानी कयो, जंहिंमें वॾे अंग में चाहींदड़नि इलाइक़े जे सियासी समाजी सुजाण धुरिन शिरकत कई। सूफ़ी फ़कीर जी आख़िरी आरामगाह ते गुल छटे करे दुआ घुरी वई। उन मौक़े ते शरीक थींदड़ सियासी समाजी अॻवाननि ऐं चाहींदड़नि जो चवणु हो त सूफ़ी फ़कीर शमीन जागीरानी सूफ़ी मिज़ाज शख़्सियत हो, जंहिं सॼी ॼमार इलाइक़े जे बेपहुच ऐं मिसकीन माण्हुनि जी मदद कंदो रहियो। सूफ़ी शमन फ़कीर पंहिंजे चाहींदड़नि खे हमेशह ख़िदमत ख़ल्क़ जो दर्स पिणु ॾिनो। हुन जी रहलत करे वञण सां दर्द इंसानियत रखंदड़ शख़्स खां इलाइक़ो महरूम थी वियो आहे। वधीक ख़बरुनि ऐं अपडेट्स जे लाइ असांजे चैनल खे सब्सक्राइब कयो ऐं हा, बेल आइकन खे प्रेस करणु न विसारिजो त जीअं असांजी हर नई अचण वारी वीडियो तव्हां ताईं पहुची सघे।